कदाचन मा कर्म फल हेतुर्भो मा ते संगोऽस्त्वपि कर्मणि। हो महाभारत कथा, महाभारत कथा, कथा हो पुरुषार्थ के, स्वार्थ के, परमार्थ के, सारथी बन ले जहां सिर किसन भारत पार्थ के। हर दिशा में शब्द गूंजन साच सार्थक सर्वथा, हर दिशा में शब्द गूंजन। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। हम समय है वृषकेतु के शव देख के अर्जुन के आंख में खून उतर आई। उनका वो क्षण की याद आई जब कर्ण के वध भइल रहे। ये विचार अर्जुन के पीछा ना छोड़त रहे कि कर्ण के वध यदि उनका हाथे भइल रहे त कर्ण पुत्र के वध उनका कारण भइल। उनका इहो याद ना रहल कि बब्रुवाहन के देख के उनकर मन में प्यार के सागर काहे लहर मारे लागल रहे। उनका ये चिंता काहे रहे कि बब्रुवाहन के कोनो प्रकार की क्षति ना पहुंचे। वो ये जान भी ना सकत रहे। ई तक केवल हम समय जानत रही कि अर्जुन के भावना के मूल आधार का रहे। त अर्जुन सब भुला के ओ राह पे चल पड़ले जेकरा खातिर भाग्य उनका के बहुत पहले मणिपुर ला चुकल रहे, जेकरा खातिर चित्रांगदा उनकर पत्नी बनल रही। काहे कि ई नियति के खेल रहे, होनी के लेख रहे।
चित्रा, का बात बा पुत्री? तू इतना अधीर काहे दिखाई दे रहल बाड़ू? हमार मन घबरा रहल बा पिताश्री। हमरा इतना घबराहट के आभास जीवन भर में नइखे भइल। कोनो अनजाना भय हमार तन मन के आपन मुट्ठी में भींच रहल बा। ये सब काहे हो रहल बा पिताश्री? ये काहे हो रहल बा? तू नइखू जानत पुत्री, हम जानता नहीं। ये सब का हो रहल बा, काहे हो रहल बा? ये सब ऐसे हो रहल बा कि संभवतः तोहरा कुंती पुत्र अर्जुन के मणिपुर आवे के समाचार मिल चुकल बा। हो सकेला यह कारण होके? हो सकेला ना पुत्री, यह केवल यह कारण बा। इतना वर्ष के उपरांत पति के आवे के समाचार कौनो स्त्री के अधीर कर सकेला। कदाचित तहार मन में भी यह भय सिर उठा रहल बा कि जब अर्जुन तहरा समक्ष आई है तब का होगी। परंतु पिताश्री, वो हमरा से मिले तो ना आइले। वो तो शांति अभियान के पूर्ति खातिर आइल बने। पुत्री, ई तू कैसे विश्वास के साथ कह सकेलू कि ऊ तहरा से मिले नहीं खन आइल? हमरा से मिले आते तक कब के आ चुकल होते। इतना वर्ष बितला के उपरांत उनका अब हमार ध्यान आई। पुत्री, इतना वर्ष में का हो गईल, तरह तनिक ओकरा पे भी ध्यान देवे को होगी। इतना वर्ष में तहार और तहर पति के बीच में पांडवन के वनवास और महाभारत के युद्ध एगो दीवार बन के खड़ा हो गई रहे। यदि अर्जुन के तहार ध्यान आयल भी होखी तो कुछ ना कर सकल होखी है। वो तो विवश रहन पुत्री। बाकी हम तो इतना वर्ष उहे स्थान पर खड़ा बानी जहां एक दिन वो अचानक हमरा के छोड़ के चल गई रहना। भ्रम के दीवार कबो कबो इतना कठोर हो खेला पुत्री कि मनुष्य चाह के भी ओकरा के नहीं तोड़ सकत। संभव अर्जुन के देर से ही सही अपन भूल के आभास हो गई लोखे और ऊ तरह से क्षमा याचना करे आवस। परंतु उनके एकर ज्ञान कहाँ? काहे के भ्रम होखे और भ्रम टूटे के बीच में का कुछ हो चुकल बा? का हो चुकल बा पुत्री? बब्रुवाहन के जन्म और अब ऊ युवा हो गई बा, बस इतने ना? ना पिताश्री, बब्रुवाहन के जन्म कौन परिस्थिति में भइल और ओकरा के हम कौन निश्चय से बढ़ गई नहीं, इतना ऊ जानताड़े और न आप। वो यदि एक दूसरा के सामने आ गईले तो ना जाने का होखी। कुछ ना होखी। तो भली भांति जाना ताड़ू के बब्रुवाहन हमरा से दिन प्रतिदिन अपन पिता के विषय में पूछेला, और अब जब वो दोनों एक दूसरा के सामने होखिए तो उनकर प्रसन्नता के सीमा ना रही। परंतु वो दोनों एक दूसरा से परिचित नहीं खा पिताश्री। तो का भेल पुत्री? रक्त के संबंध हर संबंध से महान हो खेला पुत्री। ये हो सकेला कि अपरिचित होके के कारण दोनों में थोड़ा वाद विवाद हो जाए, थोड़ा नोक झोंक हो जाए, परंतु जब रक्त पुकारी तो दोनों रक्त के पुकार सुनिए और दौड़ के एक दूसरा के गले लग जाइए। काश ऐसा हो सकत पिताश्री। काश दोनों एक दूसरा के देखते गले लग सकते। काहे पुत्री? काहे कि पिता पुत्र के मिलाप के बीच गुरु दक्षिणा के एगो दीवार भी बा। माते, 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 माते। का भइल पुत्र? इतना व्याकुल हो के हमरा के काहे पुकार रहल बड़ा? रोक ली आपन क्रोध के अग्नि के माते, रोक ली आपन प्रतिशोध के ज्वाला के, अन्यथा पृथ्वी पे अनर्थ हो जाई। अनर्थ? कैसन अनर्थ? कौन अनर्थ के बात कर रहल बाड़ा तू? आप जाना तानी माते, आप भली भांति जाना तानी। अर्जुन आवेश में आके आपन पुत्र बब्रुवाहन के वध करे निकल पड़ल बा, और यदि बब्रुवाहन आपके देल बाण के प्रयोग कैलस तो अर्जुन के वध हो जाई माते।
ई तो होखे के ही रहे पुत्र। हम वब्रु वाहन के उवाण यही खातिर तो देले रही। परंतु अर्जुन, हमार शरीर हमार आत्मा के अंश हा माते। तू भी तो हमार शरीर हमार आत्मा के अंश रहा। परंतु माते, हम अर्जुन के वध होत नहीं देख सकत। किंतु हमरा तो तहार वध होते देखे पड़ल रहे। हम कितना बार आपसे कह चुकल बानी माते, हम अर्जुन के हाथे मरल चाहत रही। वो सब हमार इच्छा से भइल रहे माते। परंतु हमार इच्छा से तो न भइल रहे। हम तो तहरा के केहू के हाथे मरत न देखल चाहत रही। हम अर्जुन के क्षमा कर चुकल बानी माते। परंतु हम ओकरा के क्षमा नइखे कैले। काहे काहे अकारण आप हट कर हल बानी माते? भुला दी बीतल बात की। यदि एगो माता खातिर अपन पुत्र के मृत्यु के दुख के भुलावल संभव होखित त संसार माता की पूजा न करित। केहू कोनो भी दुख के भुला सकेला, परंतु एगो माता अपन पुत्र के मृत्यु के दुख के नइखे भुला सकत। हम झोली फैला के आपके सामने दया के भिक्षा मांगत आनी माते। हमरा पे दया करी। का चाहता तू? आपन वाण आपन शाप लौटा ली ही माते। उ वाण और शाप हम दे चुकल बानी। अब हमरा खातिर ओकरा के वापस लेल असंभव बा और ई स्वयं हमार शक्ति के बाहर बा। काहे काहे माते? हमार लहर के छू के जे हमार झोली में अपन पाप डाल जाले, का हम ओकरा के लौटा सकीला? आप तो हमरा के अपन सबसे प्रिय पुत्र समझिला माते। त का अपन ए प्रिय पुत्र के करुणा पुकार सुन के भी आपके हृदय नइखे पसीजत? कौन ता उपाय हो कि माते? एगो उपाय बा, केवल एगो उपाय। तो शीघ्र बताई माते, शीघ्र बताई। कहीं ऐसा ना हो कि समय हाथ से निकल जाए। बताई का उपाय बा माते? अर्जुन से कहा कि वब्रु वाहन के समक्ष आत्मसमर्पण कर देवे। का अर्जुन आपन पुत्र के आगे आत्मसमर्पण कर देवे? ई का कह रहल बानी माते आप? हाँ, ठीक कह रहल बानी हम। बस इहे एगो उपाय बा। इसे वब्रु वाहन के प्रतिज्ञा भी पूरा हो जाई और अर्जुन के प्राण भी बच जाई। आप जाना तानी माते ही नहीं हो सकत। ये असंभव बा। अर्जुन मृत्यु के गले लगा ली, परंतु केहू के आगे आत्मसमर्पण ना करी। तब फिर अर्जुन से कहा कि वो अपन मृत्यु के गला लगावे खातिर तैयार हो जाए। हमरा दुख बा पुत्र कि हम तहार कोनो सहायता न कर सकेनी। माते, हे ईश्वर, अब हम का करी, का करी? आई महावीर, बड़ा देर लगा देनी आवे में। यह अगर कुछ देर पहले आ जाती त ना त भीम जैसन महान योद्धा के अपमान भइल होखित और ना ही वृषकेतु जैसन वीर बालक के वध। धूर्त, तू हमरा के ना अपन मृत्यु के चुनौती देले बड़े। ऊ तो हम पहला दिन से ही दे रहल बानी, परंतु तू ही यह चुनौती के स्वीकार करे से कतरात रहल बड़ा। अरे हम आज तक तोरा के बालक समझ के तोरा पर दया करत रहनी, किंतु हमरा ना मालूम रहे कि तू बालक के रूप में एगो दानव के प्रतीक बाड़े। हमें भुला गिल रही कि नाग 10 वाला दांत और विष के थैली के साथ जन्म लेवे ले। बताओ
बताओ तू सब काहे कैले हमरा साथे? जे कुछ भी भइल ओकर उत्तरदायित्व तो हमरा पे ना तहरा पे बा। हम तब पहले ही दिन कह देले रही कि हम केवल तहरा से युद्ध कैल चाहतानी। तोरी इच्छा हम अवश्य पूरा करब, अवश्य। बाकी तू ही तो बताओ कि तोरा हमरा से और हमार वंश के साथे का बैर बा? हमार बैर तहार वंश से ना, केवल तहरा से बा अर्जुन। हम अपन माता के वचन देले बानी कि हम तहरा के पराजित करब। के है तोर माता? ई सब जानल तहरा खातिर आवश्यक नहीं खे। तहार पराजय ही तहरा के हमार माता के परिचय दे दी। मूर्ख, तब बताओ फिर कौन शस्त्र के प्रयोग करबे? कहीं मृत्यु के पश्चात तोरा ये बात के दुख ना होखे कि तोरी इच्छा पूरा ना भइल। हमार सबसे महान शस्त्रता अपन माँ के देल हमार वचन और हमार मनोबल हा। किंतु युद्ध खातिर त तू गदा संभाला। का बात बा कन्हैया, इतना शीघ्रता से कहाँ चल जा रहल बड़ा? ताऊ, हम वास्तव में बहुत जल्दी में बानी, लौट के बताई। इतना जल्दी भी का बा? पांडवन के यहाँ तो सब कुशल ही कुशल बा। राजपाट तो उनका मिलिए चुकल बा और हम सुनले बानी कि शांति अभियान में उनकर अभूतपूर्व सफलता भी मिल रहल बा। दाऊ, कौनो भी अभियान के अंतिम चरण उतरत शनि के 7.5 के समान होखेला, जेकरा में शांति और अशांति, सफलता और असफलता पग से पग मिला के चले ले। पांडवन के अभियान के अंतिम चरण में भी ऐसन ही हो रहल बा। हमार पार्थ के जीवन महानतम संकट में बादाऊ। तब तो हमार परामर्श ही बा कि तू वहां मत जा। कहे कि पांडवन के संकट में जब भी तू भागीदार बनेला त उनकर संकट के आकार और भी विशाल हो जाला। दाऊ, यदि हम इस समय वहां ना पहुंचनी त ई संकट बहुत बड़ अनर्थ में बदल जाई। कदाचित आप ही नहीं की जानत कि ई समय अर्जुन और ओकर पुत्र एक दूसर के सामने शस्त्र तनले एक दूसर के रक्त के प्यासा हो गए बाड़े। एमे कौन सा नया बात बा? महाभारत के युद्ध में कौरव और पांडव भाई भाई होके भी एक दूसर के रक्त के प्यासल होत रहल, और तू हमें सहभागी होके कौन वो युद्ध के रोक लेहला? दाऊ, वो युद्ध तो होके के ही रहे, काहे कि ओकरा में न्याय और अन्याय के निर्णय होके के रहे। किंतु ई युद्ध के सबसे दुखद पहलू ई बा कि अर्जुन और बब्रुवाहन पिता पुत्र होत भी अपन संबंध के नइखे जानत। इतिहास आज अपना आप के फिर से दोहरा रहल बा दाऊ, और विधि के विडंबना तो देखी के रक्त आज फिर मौन बा। कन्हैया, कुरुक्षेत्र में कर्ण और अर्जुन के बीच जौन युद्ध भइल ओकर दुखदाई पक्ष इहे रहे कि वो दोनों सहोदर भ्राता रहन। परिणाम का भइल? छोट भाई द्वारा बड़ भाई कर्ण के वध। और का अंतर पड़ल बा काल और आज में? कल दूगो भाई एक दूसर के रक्त के प्यासल रहन और आज पिता पुत्र के रक्त के प्यासल बा। कल अपन बड़ भ्राता के साथ तोहार प्रिय अर्जुन युद्ध करत रहे और आज भी अपन पुत्र के साथ तोहार प्रिय सखा अर्जुन ही युद्ध कर रहल बा। ताऊ, आप उस समय भी ना समझ पाइलानी और आज भी नहीं की समझ रहल। पांडव वो युद्ध ना चाहत रहलन दाऊ, ना चाहत रहलन। उनकरा पे वो युद्ध थोपल गईल रहे, यही से अर्जुन खातिर वो युद्ध कैल अनिवार्य हो गईल रहे दाऊ। ना कन्हैया ना, हम तोहरा से सहमत नहीं छी। हम वो समय भी युद्ध के पक्ष में ना रही और आज भी नहीं छी। हम तोहरा के लाख मनावे के प्रयत्न कैनी, बाकी तू हमारे एक ना मनला। अर्जुन के गांडी उठावे पे बाध्य कैला तू, और परिणाम का भइल? महाभारत के युद्ध। दाऊ, महाभारत के युद्ध तो होके के ही रहे, काहे कि जब जब धर्म के हानि होखी, जब जब धरती पे पाप बढ़ी, जब जब अधर्म आपन सर उठाई, तब तब कुरुक्षेत्र के कर्मभूमि सजी। दाऊ, युद्ध के हर युग में हर पीढ़ी के अपना अपना तरह से लड़े के होखी।
महाभारत के युद्ध त होखे के ही रहे दाऊ। काहे कि ई युद्ध ना भइल होत त मानवता के बहुत बड़ अपमान भइल होत दाऊ। और आज का आज भी रक्त के सामना रक्त से ही हो रहल बा। और आज ही मत कहिया कि होनी प्रबल होखे ओकर सामना नहीं के कल जा सकत। यदि तू चाहा तो होनी टल भी सकेले कन्हैया। दाऊ, होनी के तक केहू भी ना टाल सकेला। काहे कि होनी के लेख त मनुष्य के जन्म के पहले ही ओकरा भाग्य में अंकित हो जाला। मनुष्य त केवल कर्म ही कर सकेला, प्रयत्न कर सकेला, और हम वह करे जा रहल बानी। तू अर्जुन के गदा युद्ध में परास्त नहीं खे कर सकत बभ्रुवाहन। तोरा कोनो और शस्त्र के प्रयोग करे के होखी।
आक्रमण कर धूर्त।
ना, हम ऐसे अर्जुन के परास्त न कर पाए। अब कामाख्या देवी के एह बाण के प्रयोग करे के अतिरिक्त कोनो उपाय नहीं के रह गई। नाता हम अपन माता के काम मुंह दिखाई। हम विजयी हो गए बानी माते, हम विजयी हो गई नी। हम अपन वचन पूरा करके देखई नी माते। हम आ रहल बानी माते, हम आ रहल बानी। पिताश्री, पिताश्री, पिताश्री। कावेल पुत्री, का बात बा? तू तो पत्ता जैसन कांप रहल बाड़ू। का भइल पुत्री, का भइल? पता ना माताश्री, ऐसा लगा था कि कुछ भयानक घट गइल बा। ना ऐसा कुछ ना होगी पुत्री। बब्रुवाहन अभी तक ना आइले, इससे तू व्याकुल बाड़ू। आ जाई, तू जाके सोच जा। ना पिताश्री, हमरा नींद नहीं आ रहा। ऐसा लगा था जैसे कि वो हमारे हृदय के अपन मुट्ठी में मसल रहल बा। माते, माते, माते। पुत्र, ई का भइल तोहरा? बब्रुवाहन, का भइल पुत्र? तोहारी हालत के कैलस पुत्र? का भइल? के कैलसी? ई बात के समय ना बा माते। तू हमरा साथे चला। परंतु तू तो घाव से चूर बड़ा। हमार घाव के मत देखा माते। एकरा से कहीं अधिक घाव तो हम युद्ध कौशल सीखे में खैले रहनी। तू हमरा साथे तो चला माते। परंतु कहाँ? तू चला तो सही। ए तू का कह रहल बड़ा? हमार बात तो सुना। कहाँ ले जा रहल बड़ा हमरा के? ई का भइल हमार पौत्र? कैसे भइल? तू तो कहले रहला कि तू सकुशल लौट आइबो। तू झूठ बोलले रहला पौत्र, झूठ बोलले रहला। हमरा कितना बड़ संसार में अकेले छोड़ गईला। अब हम केकरा के देख के जियो, केकरा खातिर जियो? तू तो हमार संसार लूट के चल गईला। हे ईश्वर, ई का भइल? वृद्धावस्था में हमरा ई दिन देखे के रहे। पुत्र भीम, हम तो अपन पौत्र के धरोहर करके सौंपले रहनी तोहरा के। ये रक्षा के लिए तू हमरा धरोहर के। अपना आप के संभाली माते, अपना आप के संभाली। आप ऐसे ही विलाप करब ता। अरे कैसे संभाली? हमार नैनन के प्रकाश चल गए। हमार पुत्र के अकेला निशानी छीन गई हमरा से। अर्जुन कहाँ बा? उ तो हमरा से कहले रहे कि हमार पुत्र के रक्षा कैल ओकर दायित्व बा। यह नहीं भला सु अपन उत्तरदायित्व। कहाँ बा उ? ओ पुत्र वृषकेतु के हत्यारा के वध करे गइल बा। इतना देर भइल अभी तक आइल नइखे। हम तो सैनिक के ओकर समाचार लेवे खातिर भेजले बानी। कदाचित अर्जुन आ रहल बा। महाराज, भ्राताश्री, ये तो वह सैनिक है जेकरा के हम अर्जुन के समाचार लेवे खातिर भेजले रही। का बात बा सैनिक? का भइल? अनर्थ हो गए महाराज, अनर्थ हो गए। अनर्थ? कैसे अनर्थ? कौन अनर्थ के बात करल बाड़ा? बोलत काहे नहीं खे? अर्जुन कहाँ बा? वो काहे ना आई? अब वो कबो ना आई है। हमनी सबके छोड़ के चल गए। सैनिक, का बक रहल बाड़ा तू? हम सत्य कह रहल बानी। वो दुष्ट कुंती नंदन के समाप्त कर देला। तू जानत बाड़ा तू का कह रहल बाड़ा? ना, तोरा भ्रम भइल बा। ऐसा ना हो सकत। पुत्र युधिष्ठिर,
हमरा के अर्जुन के पास ले चला। पुत्र भीम हमरा के अर्जुन के पास ले चला। होनी तो हो कर रहे, रोक ना पाए को, पौत्र पुत्र दोनों गए, ममता फूट के रो। सीख हम बीते युगों से नए युग का करें स्वागत, करें स्वागत, करें स्वागत, करें स्वागत। भारत कहो कहानी सदियन से भी पुरानी, हो ई ज्ञान गंगा